Gurubhyo Namaha. Welcome to your Divine Prayers channel. Let's chant together Sanskrit sloka with ease. For beginners who want to learn to chant this sloka can go through the link given in the description box. Today we will chant Vishnu Satapadi Stotram. The Vishnu Satapadi Stotram benefits include enhanced devotion, a calm mind and spiritual purification by helping to remove ego, worldly attachments and desires. Chanting this stotram can lead to a deeper connection with Lord Vishnu, provide peace of mind and guide the devotee towards liberation. अविनायमपनय विष्णो दमय मनः समय विषय मृगतृष्णां भूतदयां विस्तारय तारय संसारसागरतः दिव्यधुनीमकरन्दे परिमल परिभोगसच्चिदानन्दे श्रीपतिपदारविन्दे भवभय केदच्चिदे वन्दे सत्यपि भेदापगमेनाथ तवाहं नमामकीनस्त्वं सामुद्रो हि तरङ्गः क्वचन समुद्रो न तारङ्गः उद्धृतनगनगबिदनुज दनुजकुलामित्रमित्रशशिदुष्टे दुष्टे भवति प्रभवति न भवति किं भवति संस्कारः मत्स्यादिभिरवतारैरवतारव तावता सदा वसुधां परमेश्वर परिपाल्यो भवता भवतापभीतोऽहम् दामोदर गुणमन्दिरसुन्दर वदनारविन्द गोविन्द भवजलधिमदनमन्दर परमं धरमपनय त्वं मे नारायण करुणामय शरणं करवाणि तावकौ चरणौ इति षट्पदीमदीये वदन सरोजे सदा वसतु इति श्रीमच्छङ्कराचार्यविरचितं श्रीविष्णुषट्पदीस्तोत्रं सम्पूर्णम् यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं तु यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव महाविष्णु नमोऽस्तु ते विसर्गबिन्दुमात्राणि पदपादाक्षराणि च न्यूनानि चातिरिक्तानि क्षमस्व महाविष्णु अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष महाविष्णु. Let's chant together Hare Krishna Mahamantra 3 times for the welfare of all living beings. Hare Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare Hare
Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hope you could follow along with me in chanting this sloka. More in queue. If you enjoyed this video, please like, share and click on the bell icon to subscribe and show your support.